अरे टेम्पो, अभी ले उठे नइ हस रे, चल शादी में जाबो। सुबह सुबह उठा दे दाई, अतेक सुघर सोए रहेंव, मस्त सपना देखत रहेंव, एक नंबर वाले। तोर काका के ताय रे शादी रे, चल चल तो जल्दी जाबो, नहीं तोर दादी हे ना मोला भसेड़ के टांग डरही। सही में दाई, काका के शादी वो, मस्त बरात जाहूँ, एक नंबर नवा कपड़ा लेबे मोर बर। तोर नवा कपड़ा के साध लगे रे, अभी गर्मी धान ह लुआ नइ हे, लुआवन दे ना, त फेर लाहूँ तोर बर एक नंबर वाले। नहीं दाई, हम काका के शादी बर नवा कोट पहिरबो, जींस पहिरबो। ले ना मान जा रे बेटा, अभी आन दे ना धान ला, तहां तोर बर मस्त वाले लेबो। नहीं दाई, मोला अभीच्चे चाहिए, अभीच्चे चल नवागढ़, अभीच्चे मोर बर नवा वाले ले। ए, तोर जिद हे ही ना टूरा, मोला मार डरही रे। त मोर बर नवा कपड़ा लेबे ना वो। हाँ, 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 चल उहती बर, रस्ता में नवागढ़ ह पड़ही, त उहें तोर बर लाहूँ मस्त वाले। हे, हे, हमर बर नवा कपड़ा लिही। पाँव परत हँव मोर डोकरी दाई, पाँव परत हँव वो। हाँ, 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 खुश रह बेटा, खुश रह, उठ ना रे, उठ, उठ, उठ। महूँ पाँव परत हँव, पाँव परत हँव दाई। ले खुश रह, खुश रह। कइसे रे भूरी भैंसी, तोला अभी आय ल मिलत हे रे? काम के डर म कहाँ कुला उठा के भाग गे रहे? कहूँ नइ भागे रहेंव, ए तो मइके तो गे रहेंव, मइके। जब तैं जानत हस रे बकठी, मोर बेटा के बिहाव हे, त फेर काबर तैं मइके गे रहे? ए ना त भाई, ए दे आ गेंव तो, ले चला, काम ला करबो अब। अइसन डौकी पाए हँव, गांव भर में छटियाऊंगा, जेन हा करही एती तेती कोर्रा कोर्रा लगाऊंगा। कइसे भाई गुठरी, तोर शादी होवत सुने हँव रे, बरात नइ लेगच रे? लेगहूँ ना बे, लेगहूँ, सब झन तैयार हो रहा, नवा नवा कपड़ा पहिर के। तो मोर बर नवा कपड़ा ले दे न भाई गुठली, एक ठा। चल बे, अपन ददा जग लेवाबे, मोर जग पैसा कौड़ी नइ हे अभी। तो सुन ना, सुन ना रे भाई गुठली, दारू उरू के व्यवस्था हे रे? तोला साले बस दारू सूझथे। चल बे, मोर ददा ह मार मार के ठठा डरही। ले ना रे भाई, दू चार पौवा बस के जुगाड़ कर दे रे, बिना दारू के बरात मजा नइ आवय रे। त अभी कहाँ दारू के जुगाड़ होही बे, तहूँ कइसे कइसे गोठियाथस? हो जाही, हो जाही, हमर इहाँ हमर कका बेचथे, मैं जतना कन कहूँ ततना कन दे दिही। ले चल बे, दिलाबे, दू चार पौवा ले देथस, का नाम लहा साले तुहू मन मोर। ये साल कइसे एक ठा दारू नइ चलत वो, कोई साले मन ह शादी बर दारू ले नइ आवत हे। दारू के संग मा मुर्गा अउ चखना घलो दे कर ना, तहन देखबे ना, एक नंबर चलही। तैं साले मोला अइसने बेचवा देबे रे, मुर्गा अउ चखना मैं कहाँ लाहूँ? अई, ओ दे कोन कोन टूरा आवत लगत हो। बुला, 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 साले मन ला बुला। सुन ना काका, कइसे पौवा लगा हस गा? देसी हा 80 रुपया के, अउ विदेशी वाले हा 120 रुपया के रे। सस्ता लगा ना गा, हमन पेटी लेबो, पेटी। अई, पेटी लेबो कहत जी, अउ सस्ता लगा दे नहीं त ना। लेवा बे, तुम्हार बर 50 रुपया देसी के हे, अउ अंग्रेजी के हे 100 रुपया। कइसे भाई गुठली, ठीक हे रे? ले ना बे, तुमन कहत हव, जिदियात हव त ले, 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 ले। ले काकी, निकाल वो, चार पेटी निकाल दे। हाँ, हाँ, लेकिन बेटा, देख ताक के जाहा रे, पुलिस मन ह पकड़ लेथे, सुअर लुका के लेगहा। दारू के व्यवस्था हो गे भाई, अब डीजे वाला मंगवा लेते हैं, हम देख बस झमाझम नागिन डांस नाचबो। ले, ले, चलो बे, ए, डीजे वाला भैया, डीजे लगाना रही शादी में, कतेक पड़ही? ले ना बेटा हो, देख के दे दहा, तुमन तो अपन घर दुआर के लइका हो रे। नहीं का, सही सही बता ना। 20,000 लगही तोर बर बेटा, बस। वाह, अभीचे तो सगा कहत रहे, 20,000 रुपया के, त कतना ज्यादा हे। का कतना ज्यादा हे बे? मोर सिस्टम के क्वालिटी तो देख, तोर गांव जाही ना, बम बम बाजी साले, छत कुरिया मन ह उड़ाय धर लिही। ये साले चुप करा दे गा, अपन औकात से ज्यादा बात करत। ले ना रे बेटा, तोर न मोर, 15,000 दे दहा, चलो, हो गे बस। ये मोला चेता दे गा, मैं इनकर घर डीजे बजाय जाहाँ, त मोर बर नाश्ता पानी अउ पौवा ला अलग से कुरिया में ला के दिही। हाँ ना बे, ले ना, तोर बर अलग से हम जुगाड़ कर देंगे। ले चला बे घर, हाथ चल हमर दाई फुसनावत होही। तोला एक करे नइ आवय, तोर दाई घर में का सिखा के इहाँ भेजे हवय? का होगे दाई, अब का होगे वो? हाँ, बिहनहा चाय बनाय ल कहे रहेंव, शक्कर ल मरत कन डार दे, तैं नइ जानस मोर शुगर हवय। वाह, नमक एक एक डार परे हे वो। वाह, त अइसने मोर शुगर वाले ल मार के खा डरहा वो। तुमन का दिन रात झगड़ा होत रहिथे वो, अइसने मोला नइ अच्छा लगे। ये तोर दाई लागथे रे मोर जगह ल, चेता दे के रखे कर। सुन ना दाई, मैं हा डीजे के व्यवस्था कर देंव, टेंट के व्यवस्था कर देंव अउ सब चीज के व्यवस्था कर देंव। अउ मोर दोस्त यार बर एकन दारू ले हवं वो। तो कोन दारू नइ पीस रे? टूरा मन दारू पी त मरत ले नागिन डांस ल करही। वाह, तो शादी में दारू बिना मजा नइ आवे वो। मैं ले हंव मतलब ले हंव। ले चलो, चुलमाटी के तैयारी करबो अब, चलो, चलो। तैं का अभी ले फैशन करत हस वो? चलो चुलमाटी में जाबो। वाह, त अतेक सगा पहुना आही त देखही नहीं वो। वाह रे डोकरी, अभी ले तोर जवानी फूटत हे वो। त कइसे रे, हम अपन जवानी में रहेन त आगू पाछू हमर टूरा मन ह घूमय। तैं मोर छाती म होरा भूंजे बर आए हस वो। ठक ठक ले संभर गे हे त मरत ले नाचबे अब। हाँ, हाँ, नाचबो रे, नाचबो, अब हमर बेटा के बिहाव होवत हे, नाचबो न छी। ले चल, चुलमाटी कोड़े जाबो, बेरा होवत हे। लेवा चला, जल्दी जल्दी चुलमाटी ला कोड़ा, बेरा होही, ओती बर तेल चढ़ाबो। कइसे सुवासा, निमगा राहेर काड़ी बरोबर दिखत हस, तोर दाई खाना पीना दय नहीं का? वाह रे भैंसी, मोर ससुर के खून ला पी पी के अतेक मोटा गे। तोर ससुर तो निमगा राहेर काड़ी डोकरा हो गे हे। अई देख ताक के बात कर वो। ले ना सास, तोर घर आए हंव, मरत ले खाहूं, कोटना कस मोटा के जाहूं। त कोटना म तो हमर कारी भैंसी खाथे, तहूं उही म के पैरा भूसा ल खाबे, अउ कोट कोट ल मोटा जाबे। साले टेम्पो, लुटुर लुटुर गोठियाथस, कुला ले मारहूं, पूछी उठावत भागबे। लेवा ना, जल्दी जल्दी चुलमाटी ल कोड़ा, नहीं तो सुवासिन मन के कनिहा लचक जाही। हमन कोंको ले खा के आएन वो, हमर कनिहा नइ लचकय। ये डोकरी ह सियानी उमर म घलो आनी बानी गोठियाथे। मार दुल्हिन मन बरोबर संभर गे हे, मट मट करत हे। नाचबो, नाचबो, हमर बेटा के बिहाव होवत हे, झमाझम नाचबो। अरे लेवा ना, जल्दी जल्दी काम ला करा। डोकरी दाई देख के नाचबे वो, तोर गोड़ हाथ लचक जाही, टूट जाही। रोगहा, त मोर गोड़ हाथ टूटही कहिके भजत हस रे। दाई, दाई, तोर गोड़ हाथ टूटही, तहां तोर पेंशन मिलही, त तैं मोला देबे ना, मैं दू ठे नवा नवा ट्रैक्टर लहूं। भग रे चिरपोटी पताल, लेवा, होगे काम हा, अब डीजे ल बजवावा। चल बे डीजे वाले, लगा गाना। अबे का उही उही गाना बजाथस, नवा नांगिन वाला बजा, नांगिन वाला। ओ नवा छत्तीसगढ़ी पिक्चर आए नहीं, मन कुरोशी के, तेकर गाना लगा। मन के मैना मोर, मन के। काबर बंद कर देच? अबे 10 बज गे ना, मैं बोले रहेंव ना, 10 बजे के बाद नहीं बजे। अबे त अइसने बकर करथस ना फेर, तोर पहिली बोले रहेंव ना, पूरा गाना चलही। अबे छत्तीसगढ़ शासन के नियम हे ना, 10 बजे के बाद नो डीजे, नो डीजे। ले ना बेटा, ले ना, दू चार ठो गाना बजा दे। तहूं मन ना दाई एकदम वो। तेरी झलक अशरफी। लेवा रे बाबू, लेवा, होगे, चला घर डहर चलो। चलो बेटी मंटोरा, चल जल्दी जल्दी तेल ला चढ़ा। हव दाई, हव। सुन ना भैया, सुन ना, तो तेल चढ़ावत कन टूरी एक नंबर लागथे, मोला पटा दे ना। चल बे, इहाँ शादी में आए कि टूरी पटाय ल आए हस? नहीं ना भैया, पट जाती तो महूं शादी कर लेतेंव, एक ही मड़वा में दूनों झन के शादी। जा, जा ना भैया, जा ना, नंबर मांग के लाबे। ले ठीक हे बे, जाके मांग के देखत हंव। सुन ना वो, सुन ना। हाँ, काय रे, बता। तैं ना एक नंबर भूरी भैंसी कस लागत हस, मस्त गोरी गोरी। ये रोगहा, तैं मोला भैंसी उसी झन कहि। भैंसी नहीं वो, तो प्यार से कहत हंव, कतना मस्त लगथस एकदम। हाँ, ले, काय बता। तोर नंबर दे दे ना वो। रोगहा, नंबर मांगोगे, फिर बात करने को बोलोगे, 10 बार कॉल कॉल कर करके परेशान करोगे। मैं नहीं देती किसी को नंबर। सुन ना, अउ तैं बारात जाबे, त ना मस्त तोला उहाँ ना मैं गुपचुप खवाहूँ अउ थम्स अप घलो पियाहूँ, ठीक हे ना? मोरे जग रहिबे। हाँ, त ले ठीक हे, रात के आबे त दहूँ नंबर अपन। चलो अब चलते हैं बारात, आगे की कहानी अगले भाग पर। धन्यवाद। अच्छा लगे तो लाइक करें, सब्सक्राइब करें और ज़्यादा से ज़्यादा लोगों तक शेयर करें।